कराची डिवीजन जो जनरल सेक्रेटरी हो साईं मोहम्मद रफ़ी ख़ास करी जेको मनी जो ज़रियो सदर ऐं जेका सॼा ॿिया सभु दोस्त वेठा कराची जा उनजो इलाही आउं मशहूरु आहियां ऐं जिन मूंखे हुकुम कयो त साईं मोहम्मद सलेमान जेको आहे साईं मुराद नाई मुंहिंजो भाउ आहे सभिनी ताईं मशहूरु कया जिन मूंखे हुकुम कयो आउं सुबुह जो होसि सॼे इंडिया जे बॉर्डर ते होसि उतां खां 28 तारीख़ जे हवाले से सभिनी दोस्त मीटिंगूं मुख़्तलिफ़ शहरनि में कंदे कंदे आख़िर में टनो मोहम्मद खान वियासीं त मूंखे भेण अनिता जी फोन आई त अदा असां टनो मोहम्मद खान ॾाढो मुंहिंजो थी हाणे टाइम ॿुधाए थी राति जो तव्हांखे तकलीफ़ थी मुंहिंजे लाइ हुकुम कयो पोइ साईं सलेमान खे मुंहिंजे तव्हां ठटे जो ठटे तूं पोइ धाबे जी थिए पोइ असां उतां साईं आरिफ़ जी महिरबानी साईं मोहम्मद उस्मान सूमरे खे कीजर था कयोसीं पोइ हलो हलो पाण दोस्तनि सां गॾिजी मीटिंग करे था गॾिजाइण था कयूं उन खां पोइ असां सभु गॾिजी साईं मोहम्मद इदरीस खे अर्ज़ु कयोसीं साईं मोहम्मद अली जेको भटाई खां सिंध जो उस्ताद जे हक़ जे लाइ पैदल लॉन्ग मार्च करे निकितो सॼी कोशिशि इहो पंधु हलणु ॾाढो ॾुखियो आहे इहो हर के बस जे माण्हू जी ॻाल्हि न आहे पोइ साईं मोहम्मद जी जो का मक़सदु आहे उस्ताद जो मसइला हल थियनि ऐं सभिनी असांजो जेके बि उस्ताद आहिनि जेको उस्ताद जे लाइ जदोजहद लॻंदो सभिनी मक़सदु आहे उस्ताद जा मसइला हल थियनि असां सभिनी गॾिजी साईं मोहम्मद जी खे रिक्वेस्ट कई त असां छो न हिकिड़ो गॾियल एहतजाज कयूं त जीअं सिंध जा सभु उस्ताद ख़ुशि थी वेंदा मूंखे बि काफ़ी दोस्तनि अपील कयूं मूं साईं मोहम्मद जी खे पहिरीं बि गुज़ारिश कई पर साईं मोहम्मद जी मुंहिंजो हलफ कंदा ऐं कराची ताईं पहुचंदुसि पोइ अलहमदिल्ला साईं जो पंहिंजो हलफ पासदार थी साईं कराची ताईं पहुची वियो अॼु साईं असां साईं खे गुज़ारिश कई इंशाअल्लाह सिंध जो उस्ताद खां ख़ुशख़बरी आहे असां जेको सभिनी जो 28 तारीख़ ते गॾियल कराची में हज़ारे उस्ताद जो लॉन्ग मार्च थींदो ऐं इहो लॉन्ग मार्च जॾहिं असांजा मसइला हलंदा थियनि असीं नृत्य पोइ असांजे मिली था वञनि त पोइ त असीं हलिया वञंदे पोइ असांखे को शक कोन्हे कराची में कंदा रहियूं जेकॾहिं असांजा मसइला हलनि थिया छो त हीअ सिंध हुकूमत आहे या उस्ताद खे ॾिसी रसूल थियनि त हुनखे ख़ुशि कोन था थियनि हालांकि जेकॾहिं बेनज़ीर भुट्टो शहीद रानी जी हुकूमत हुजे हा पाण ज़िंदा हुजे हा त उस्ताद एतिरा न धड़का न थींदा टिनि सूबनि जे उस्तादनि खे सभई हक़ मिलनि था हींअर पीटीआई हुकूमत आहे या पंजाब जे उन खां पोइ केपी उते सभिनी उस्तादनि खे हुननि वॾियूं मराहतूं ॾिनियूं आहिनि स्कूलनि में सभु फैसिलिटियूं ॾिनियूं आहिनि ऐं बलोचिस्तान नंढो सूबो उते फैसिलिटियूं ॾिनियूं पर सिंध जे उस्ताद खे फैसिलिटियूं नथा ॾियनि असां पंहिंजे हक़ जे लाइ निकिरूं था त पूरे पाकिस्तान में ॿुधंदो किथे बि उस्ताद जहिड़ी एहतजाज कंदा उन ते करे वाटर केननि शेयरिंग न थी आहे अर्ज़ थिया उनखे खंदा ऐं पर ईअं को थियो पर कराची में जॾहिं बि सिंधी उस्ताद पंहिंजे जाइज़ हक़ जे लाइ शरी इस्लाम चयो थो इस्लाम चयो थो पंहिंजे हक़ जे लाइ तव्हां जदोजहद करियो जेकॾहिं हर मज़हब में इहा आहे त पोइ पंहिंजे हक़ जे लाइ जदोजहद करियो जेकॾहिं तव्हां पंहिंजे हक़ जे लाइ नथा जदोजहद कयो तव्हां ॾोहारियो असां उस्ताद जा पंहिंजा हक़नि असांजी तनज़ीम जो सदाए असां पंहिंजे हक़ जे लाइ जदोजहद कराची था अचूं असांखे वोट मिले हुकुमरान छो त शहीद रानी हली वई हुकुमरान जंहिंजे असां वोट रहियूं त असांखे लठूं था आहिनि असांखे मुश्किलात आहिनि असांखे जेलनि में विझंदा पोइ ईअं असांजा उहो मसइला हल था कनि ऐं हुकूमत सिंध खे बलाल भुट्टो ज़रदारी साहिब खे अपील कंदुसि साईं असांजो मुराद शाह जंहिंजो वाल साहिब तमामु वॾो बहादुर हुजे सिंधी प्राइमरी उस्ताद खे 7 मां 9 ग्रेड ॾिनो ऐं साईं बि असांखे मुराद शाह साहिब 2017 में 18 में असांखे सोनो स्किल विधान शब्द ॾिनो उन मोचर आई असांखे लठियूं हुई पर उहो साईं खे देर सां ख़बर सुञाणे थी या वाकई उस्ताद जे वीचारा ॿियनि सूबनि खे मिले सिंधी उस्ताद खे मिले ईअं असीं बि चयो था त जेके ॿियनि सूबनि खे उस्ताद खे मराद असांखे बि ॾियूं तॾहिं सिंध थी जॾहिं उस्ताद ख़ुशहाल हूंदो सिंध तॾहिं ख़ुशहाल थींदी जॾहिं उस्ताद ख़ुशहाल हूंदो उस्ताद ख़ुशहाल हूंदो सिंध ख़ुशहाल हूंदी सिंध ख़ुशहाल हूंदी मुल्क ख़ुशहाल हूंदो उनजे करे अॼु साईं मोहम्मद अली शहर असां सभिनी खे मान ॾिनो आहे ऐं थोरा थो या ऐं कराची डिवीजन दोस्त सभिनी जो थोरा थो या अजीता जो बि थोरा थो या ऐं असांजे जेके साथ बि वठनि प्रेस क्लब धाबी जी ॿिया प्रेस क्लब धाबी जी जेके दोस्त साथ बि वठनि हुन असांखे वॾी इज़त ॾिनी आहे हुन वीचारा असांजी ख़िदमत कई आहे छा बसि हुननि को दोस्त बि हुजे छो त साफ़ बि कलम जा वारस आहिनि उस्ताद कलम जो वारस आहे
उन जी वरी महिरबानी इंशाअल्लाह 28 तारीख़ ते असां सभु दोस्त गॾिजी साईं मोहम्मद अली शर इंशाअल्लाह शफी सरशदा गॾु हूंदो मोहम्मद अली शर जेको समय नो ओ मुंहिंजो अॻुवाण आहे ऐं उन्हनि जो वर्कर आहियां असां तंज़ीम जो उहिदेदार जेके उस्ताद जा ख़ादम उस्ताद का सुपरसीड कोन्हनि ऐं फ़क़ीर माण्हू आहे सादो माण्हू आहे इज़त ॾेई ॼणा इज़त वठी ॼणा कॾहिं न हुकिया आहियूं न मुक़ाम जदजी अल्लाह ताला हिते बि असांखे ईमान ॾींदो पोइ असांजो कमु उस्ताद जी ख़िदमत करणु असांजी हुकूमत खे झड़े करे को मक़सदु कोन्हे असांजो कमु हुकूमत खे असां बार बार अपीलियूं कयूं चारि तरफ़ डिमांडूं मोकिलियो आहे हीअं सुठो मिनिस्टर आहे सॼो अदीब आहे तॾहिं वज़ीर तॾहिं ऐं साईं अकबर ज़रदारी जो बाक़ी थोरो टाइम सेक्रेटरी में उन खे मां अपील कंदो खुदा पंहिंजी तारीख़ ठाहियो उस्ताद जी जेके जाइज़ मसइला उहो हल करियो पंजाब जो वज़ीर आहे मुराद रईस नालो शायदि उहो जे उस्ताद खे वॾी मुरादूं ॾिनियूं अॼु उस्ताद हुजे जा गीत पियो ॻाए असां नथा सम्झूं त असांखे ग़लति मुरादूं ॾियूं वञी त असां में कोताही हूंदियूं नथा सम्झूं कोताही कोन पर तव्हां वॾा आहियो उन्हनि कोताही खे दूरि करियो ऐं असांजे जेके मसइला आहिनि असीं उस्ताद जा मसइला नौजवान जे उस्ताद जा नौजवान जे या चीन जो सभु असीं उस्ताद जी असीं हिकु कयूं ऐं हिकु रहंदासीं इंशाअल्लाह तंज़ीम मज़बूत थींदी का झड़ा वधी न आहे जेके असां चारि तरफ़ ज़माने में पहिरीं बि असां डेट ऑफ अपॉइंटमेंट खां हिकु 2000 उस्ताद अपग्रेड कयो हुजे बिना शर्त जे असांखे अपग्रेड हुजे ऐं असांखे सर्विस स्ट्रक्चर जो तमामु भर्ती अथसि उहो सर्विस स्ट्रक्चर छा थो उन खां पोइ जेके उस्ताद तव्हां फती कया न उनखे पघार जो वाई कयो जेके असांजा अॻिते जी सीनियर उस्ताद था उनखे सतरो ॾियो साईं मोहम्मद अली शर सुठी तंज़ीम उनखे तव्हां हेड मास्टर करियो बजाए ॿिया अञा असां उहिदा ठाहियो असांखे जेको सॼी जेके उस्ताद ग़रीबनि उनखे हेल्थ कार्ड ॾियो हुयो उन खां पोइ असांजे ग्रुप इंश्योरेंस हर महीने माहवार कटी थो उहो असांखे ॾिनो हुजे ऐं यूटिलिटी अलाउंस सेक्रेटरी जी मुलाज़िमनि खे मिले यूटिलिटी अलाउंस जेके मोतलबात तक़रीबन उहे असां पंहिंजे चारि जुबान बि ॾेई ॾींदा आहिनि वरी बि अच्छा सभिनी जा मोकिलनि वरी बि असां असांजी कराची डिवीजन जेका दोस्त थी वेठा उन्हनि दोस्त सुभाणे वरी उते वञी जमे बि कराईंदा इंशाअल्लाह ऐं सॼी उस्ताद खे अपील थो कयां अॼु ख़ुशी जो ॾींहुं आहे साईं मोहम्मद अली खे जस्ट आहे जे असांखे इज़त ॾिनी आहे सभु गॾिजी कराची प्रेस करे वेंदासीं मसइला हल थींदा घर न खोलींदासीं हर उस्ताद खे चयो ही मसइलो अॼु शफी सठियो न आहे ही सिधी हर उस्ताद जी मसइलो पंहिंजे हक़ जे लाइ तव्हांखे निकिरणो पवंदो मुझे को उस्ताद हो उत्तर मियां हुयसि नौशेर फरोज़ी में मुखजी हाय साहब असांखे 17 ॾियारो गवर्नमेंट ऐलान कई आहे मुझे जेसी तू न करे पढ़ तेसी 17 तोखे कोन मिलंदो हर उस्ताद पंहिंजो घर छॾे उन जा मसइला हल थींदा ऐं नौजवान उस्ताद खे बि चवंदुसि सोशल मीडिया ते तमामु घणो थो रखो पर अमली तो निकिरो अनिता वरी ईदू कुर्बानी करे कराची में प्रेस कंदो वियोसीं पर ॾुख मुंहिंजो आहे जेतिरा उस्ताद निकिर न खबियो आहे हिन बहादुर सिंध जी न्याणी उते पंहिंजी ईदू कुर्बानी कयूं ऐं पंहिंजी वचन खे छॾे ॾिनई पोइ तव्हां उहो न निकिता हाणे वरी बि असीं अनिता असां सभु अवांखे अपील था करियूं मन था कयूं ख़ुदा हीअ वेद न वेंदी हीअ वेंदे न आहे अचो निकिरो असांजो साथ ॾियो असां कोन कामयाबी असां तव्हांखे अॻियां रखंदासीं भले ॻाल्हि में तव्हां दुख वियो मूंखे वञण जी का ज़रूरत कान्हे आउं तव्हांजी सिपाही थी आवाज़ी जेका कराची पुलिस करे वञी जेका कैंप हुई आउं सिपाही तव्हांजी सामान तव्हांजो वाइदो आहे रत जी आख़िरी फुर ताईं तव्हांजो साथ न वठो पंहिंजे घर में ईंदासीं तव्हांजी वॾी महिरबानी ऐं जे हुतां खां त उहो सम्झंदा इंडिया जे भारत का सदो हुते आयो आहे साईं मोहम्मद अली जो उन खां पोइ असांजे कराची जा दोस्त अॻे जो सभु इतां ई मशहूर हुया सच मोमन हुया जे मुंहिंजी अपील ते महिरबानी करे इज़त ॾिनी इंशाअल्लाह असां सभु हिकु आहियूं मोहम्मद असां बजाए असीं मोहम्मद जी में आहियूं असीं सभु पेटर्न जा हिसो आहियूं पेटर्न जो हिसो रही इंशाअल्लाह तव्हां सभिनी जी महिरबानी हाणे साईं मोहम्मद अली खे चवंदो भले भले कराए सबका पहले और तमाम उस्ताद साथियों को शुक्र गुजार है पंजाब साईं शफी यूनिवर्सिटी साहब जो मशहूर है जिनको सो
उस्ताद काज़ जी जेका जदोजहद शुरू कई है ऐं साईं महसूस कयो त उस्ताद ॿिनि हिसनि में विरहायल हिकिड़ा 28 ते पिया वञनि हिकिड़ा 29 तारीख़ ते पिया वञनि त साईं जेका कोशिशि हुई त असां में ॿधी हुजे असां में एको हुजे असांजो असुलु जहिड़ो सरकार सां आहे ऐं जेको सरकार जेका आहे असांखे राइट्स ॾियण में जेका रुकावट आहे ख़ैर असां अपील था कयूं सरकार खे त असांजा मामला हल करे ऐं असां जेका मदद तंज़ीम आहे असां मायूसी नौजवान जेके हुआसीं मायूसी जो शिकार हुआसीं असां पंहिंजे पहिरें पंधु पाउंड जेको निकितासीं त असां पाउंड जो फाइट करे असां पंहिंजा राइट्स वठंदासीं पर हाजी सचिव साहब जेको पाण अॻिते वधी करे जेको सो कदम वधायो ऐं जेको सो रिक्वेस्ट कई त बाबा गॾियल जदोजहद कंदासीं तव्हां सभिनी दोस्तनि खे अपील कयो त गॾिजी करे 28 ते ताक़त जो मुज़ाहिरो कयूं पोइ हाजी साहब के साथ जॾहिं डिस्कस थी ख़बर पई हाजी साहब असांजो प्लान आहे जेको सो डिघी जदोजहद करणु 15-20 ॾींहं असां प्रेस क्लब ते वेंदासीं पोइ हुते असांखे जेतिरो बि जेतिरी बि एक्टिविटियूं करणी पियूं सरगर्मी करणो पियो हुते असां कंदासीं पोइ हुन में पाण खे साड़णो हुयो हुन में बच्चा ॿार वठी अचणो हुयो काफ़ी शयूं असांजी प्लानिंग में हुयूं असांजी जेके शयूं असां शो न पिया कयूं त कानूनी हुन में रुकावट हुई पर उन शयुनि ते दस्तबरदार थियूं हाजी साहब जी जॾहिं ख़बर पई प्लानिंग हाजी साहब पाण डिघी जदोजहद लाइ हुते अचे पियो जेकॾहिं हाजी साहब डिघी जदोजहद लाइ अचे पियो त 28 ते अचे पियो 29 जेका बि आहे हाजी साहब उहो हुते हूंदो इन जे करे आउं अपील कंदुसि तमामु उस्ताद साहिबान खे जेका असांजी तयारी आहे असां सभु गॾिजी करे 28 खां शुरू कंदासीं 28 29 डिघी जदोजहद आहे जेसीं ताईं असांखे अपग्रेड 24 फरवरी 2021 खां नथी मिले असां प्रेस क्लब ते हूंदासीं सर्विस काउंट ते असांजो कानूनी मसला आहिनि गवर्नर ऑर्डिनेंस कढी करे इहे बि मामला हल करे सघे थो इन खां अलावा जेको प्रमोशन्स आहे प्रमोशन जे लाइ जेको दोस्तनि जी तजवीज़ जेको केस रखणो हूंदो इनशाला असां रखंदा तमामु जेके बि 2001 खां बाद वारा उस्ताद जेके बि ख़दशा हुआ सभु हाजी साहब ने रखिया हाजी साहब जेका चार्टर ऑफ डिमांड थियो जंहिंमें थोरी घणी उहो बि हाजी साहब सां सेटिंग थी वई आहे अल्हम्दुलिल्लाह असांखे ख़ुशी थी इनशाला हाणे असां गॾिजी सरकार सां वठंदासीं उस्तादनि खे बि अपील आहे गॾिजी अचो हाजी साहब ते एतमाद कयो असांखे एतमाद आहे हाजी साहब जे मथां असां सभु कुझु जेको हाजी साहब जे हवाले कयो आहे बाक़ी हाजी साहब जेको हाजी साहब असांखे जेको इज़त मान ॾिनी हाजी साहब जो थोरा आहे त असांखे हाजी साहब जे मथां यकीन आहे भरवसो आहे हाजी साहब असांखे जदोजहद करे असांजा राइट असांखे ॾियारे असां हाजी साहब जे पोयां आहियूं असां हाजी साहब जा बच्चा आहियूं असांखे यकीन आहे हाजी साहब इनशाला असां लाइ कंदो असांखे ॿिए कंहिं ते यकीन कान्हे हाजी साहब ते यकीन आहे मोहम्मद अली शहर आयो सलाम पेश करियां थी मोहम्मद अली शहर के जेको एतिरो पंधु हुन कयो ऐं अॼु गगर ताईं उहो आयो ऐं इन में इन शइ जी ज़रूरत यकीनन महसूस थी पे 28 29 ॿ ॾींहं हलिया पे फेसबुक ते त घणाई माण्हू घणो कुझु लिखनि था घणेई ॻाल्हियूं थियनि थियूं पर मैदान ते अचणु ॾाढो ॾुखियो हूंदो आहे त सभु शयुनि खे ग्राउंड रियलिटीज़ खे ॾिसंदे कंदे असां हाजी साहब ते हींअर जेको हुननि 28 जो ऐलान कयो पहिरीं 22 जो कयो वरी 28 जो कयो आहे त असां पहिरीं हुननि खां पुछी पक कई त 28 ते थींदो हाजी साहब चयो हा एनी हाउ थींदो उन खां पोइ इहो ई थियो त भई इहो तव्हां जेसि ताईं असांखे हथ न ॾियारींदा तव्हां न वेंदा छो जो असां 7 जून ते नांग जा दंगियल आहियूं असां नोड़ी खां भेजूं पिया असांखे वॾो ख़ौफ़ इहो ई आहे त ईअं न 7 जून वांगुरु असांखे सदाए असां सां मुराद अनीता खान मतिलबु सिंध जा जेके 2001 खां जेके उस्ताद आहिनि उहे सभु उन्हनि जी हिकिड़ी आवाज़ आहे त उहे इहे ई पिया चवनि था की 7 जून ते बि असां सां ईअं ई थियो असां एतमाद कयो असीं वियासीं ऐं हाणे कीअं इन जी कहिड़ी गारंटी आहे त असीं 28 डिसंबर ते वञूं ऐं असांजा मसइला हल थी वञनि त एतमाद त करणो ई पवंदो इन खां अलावा असां वटि ॿियो को चारो कोन्हे नौजवाननि जी इहा हालत आहे जो मोहम्मद अली शहर अकेले पियो हले अनीता खान हुन सां गॾु अगरि हले पई त जो माण्हू नथो नज़र अचे असांखे नौजवाननि जी इहा हालत हुई जो निकिरण खां लवाइनि पिया या इहो पिया चवनि तव्हां प्रेस क्लब पहुचो पोइ असीं ईंदासीं ठीकु आहे तव्हां हुते ईंदा न हाणे 28 ते अचिजो ठीकु आहे असीं ॾिसूं था केतिरा नौजवान उस्ताद निकिरनि था ऐं मूंखे यकीन आहे त नौजवान उस्ताद सभिनी खां ज़्यादा पीड़ियल आहिनि हिन में ऐं सभिनी खां घणा मसइला असांजा ई आहिनि अपग्रेडेशन प्रमोशन इनिशियल डेट खां रेगुलर इहे सभु मसइला असांजा आहिनि हाजी साहब पंहिंजे लाइ कम लाइ कोन पियो निकिरे हाजी साहब असांजे लाइ पियो निकिरे जॾहिं चार्टर ऑफ डिमांड सेम आहे त पोइ डेट सेम थियण या न थियण में को फ़र्क़ु नथो पवे कुझु माण्हुनि जी ज़िद 29 रखो 28 छो त भई 29 छो 28 छो न त इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं आहिनि जंहिं ते लचक ॾेखारे सघिजे थी असां हाजी साहब ते जीअं मोहम्मद अली शहर चयो त असां ट्रस्ट कयो आहे ऐं मूं हाजी साहब खे वाज़े चयो त असांजी आख़िरी उम्मीद तव्हां आहे असां बिल्कुलु मरकज़ी क़यादत मां मायूस थी चुका आहियूं जेके सोकार्ड असांजा जेके पकवान आहिनि असां उन्हनि मां मायूस आहियूं बिल्कुलु क्लियर ॻाल्हि आहे हाजी साहब इहो इनिशिएटिव वरितो आहे त असां 28 ते कयूं था ऐं असां तव्हांखे हक़ ॾियारियूं था असीं तव्हांजे पोयां आहियूं असां तव्हांजो साथ ॾियण लाइ तयार आहियूं रुगो उस्ताद बि हक़ में
असां कंहिं क़िस्म जी न धड़ाबंदी था चाहियूं। तव्हां 29 ते मीटिंग में वञणु चाहियो, असांजी अखियूं थधियूं न, असां इदारनि खे था नुक़सान ॾियणु चाहियूं न, असां तंज़ीम खे था नुक़सान ॾियणु चाहियूं। तव्हां पंहिंजो तंज़ीमी कारवार बि हलायो, भले तंज़ीम खे मज़बूत करियो, तव्हां इदारनि में वञो, पर असांखे त हक़ ॾियारियो। इन्हनि इदारनि में वेहण खां पोइ बि असांखे हक़ न मिले त पोइ कहिड़ो फ़ाइदो आहे? तव्हांजी तंज़ीम मज़बूत थियण खां पोइ बि अगरि अनीता खान डेबस का रेगुलर नथी थिए, अहिड़ी तंज़ीम मुंहिंजे कहिड़े कम जी आहे, या अहिड़ी मज़बूती मुंहिंजे कहिड़े कम जी आहे? उस्ताद खे हिन वक़्तु कमु खपे, केर बि कराए, XYZ केर बि कराए। हाजी साहब त कॾहिं इहा दावा कोन कई आहे त आऊं तो लीडर थियां, अचो मुंहिंजे पोयां। हाजी साहब त हमेशह इहो चयो, कारकुन अचो, पाण अची लीड करियो, पाण अची हुनखे संभालियो। त इहा शइ हिननि जी हिकिड़ी पॉज़िटिव नज़र अचे थी त हाजी साहब चए थो त भई आऊं वेठो आहियां, तव्हां अचो, पाण पंहिंजो जेको आहे हक़ जे लाइ निकिरो। त तव्हां नौजवान बि निकिरो, ट्रस्ट करे ॾिसो। हिन हिकिड़े दफ़ा पाण 7 जून ते एतमाद कयो हो, धोखो खाधोसीं। हाणे 28 डिसंबर ते एतमाद करे ॾिसो। तव्हां इंशाअल्लाह जेको मुंहिंजे अंदरां हिकिड़ो दिलि जी ॻाल्हि अगरि ॿुधायां त मूंखे लॻे पियो त असांखे कुझु न कुझु हासिल थींदो इंशाअल्लाह। मूंखे माने हिकिड़ो अंदरूनी हिकिड़ो इंसान जो सिक्स सेंस चवंदो आहे न त असांखे इंशाअल्लाह हिन में को न को लाभ मिलण वारो आहे। हिन में बहितरी जी उम्मीद आहे ऐं बिल्कुलु हाजी साहब खे इहा ई अपील आहे त ख़ुदारा ही असांजी आख़िरी उम्मीद अथव। इन खां पोइ जेको आहे न उस्ताद सफ़ा मायूस थी वेंदो आहे, बिल्कुलु उस्ताद हाणे बिल्कुलु मायूसी जे दाने ते सभु उन्हनि खे जेको आहे नुक़सान पुॼाए चुका आहिनि। हाणे तव्हां आख़िरी उम्मीद आहियो, इहा तव्हांखे या पुरज़ोर इहा ई अपील कंदसि सिंध जे सभिनी उस्तादनि जी तरफ़ां त महिरबानी करे असांजी उम्मीदुनि ते पूरा कयो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु इंतिहाई ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे त असांजो साईं मोहम्मद अली शाह जेको भिक्षा जी नगरीअ खां पंहिंजो मार्च पैदल करे जॾहिं अॼु दाबेली में पहुतो त जनरल सेक्रेटरी साईं नादिर महमूद गढ़ा टाउन, साईं जावेद इकबाल महमूद सदर पटेल जमशेद टाउन, जॾहिं मूंखे चयो साईं अॼु साईं जे हलणो आहे त मां चयो बिल्कुलु साईं सां अची मिलियासीं। जंहिंमहिल साईं जा पेर ॾिठासीं त यकीन करियो त मुंहिंजी अखियुनि में ॻोढ़ा अची विया, छो त सफ़र एतिरो तवील करे अचे इंसान ऐं हिकिड़ो उस्ताद काज़ जे लाइ ऐं उस्ताद काज़ जे मक़सदनि जे लाइ पंहिंजी ज़ात जे लाइ न, पोइ उन में तमामु घणी जेका आहे सा मां उनखे जस थो ॾियां जेको उतां खां सफ़र करे हिते पहुतो, अञा साईं जी मंज़िल अॻिते हुई, पर साईं कराची जे हदूद में पहुची चुको। असां साईं खे तमामु घणो जेको आहे सो इसरार कयोसीं त साईं तव्हांजो बि मिशन हिकिड़ो ई आहे, असांजे रहबर साईं अली शबीर मोहम्मद सचो जो बि हिकिड़ो ई मिशन आहे त उस्ताद काज़ जे लाइ जेको आहे सो असां जेको अलम खणी निकिता आहियूं त उनखे जेको आहे सो पार कयूं। सो असांजी गुज़ारिश इहा ई आहे त तव्हां पंहिंजे 29 तारीख़ वारे खे मोखर करे तव्हां 28 तारीख़ वारे में अचो। असां तव्हां सां गॾु आहियूं, इनशाअल्लाह मरण घड़ीअ ताईं तव्हां सां गॾु हूंदासीं। असांखे पंहिंजे क़ाइद अली शबीर मोहम्मद सचो ते एतिरो नाज़ आहे जंहिंजी का इंतिहा न आहे। हुन जॾहिं बि अलम खयो आहे त हुन अलम खे हमेशह ऊचो रखियो आहे, उहो कॾहिं अलम झुकियो न आहे। इंशाअल्लाह ताला साईं जन जी काविशुनि कोशिशुनि सां जीअं अॻु में तमामु टीचर्स खे अनकंडीशनल सोरो टाइम स्केल मिलियो हुयो, हिन वक़्तु जेके असांजा चार्टर ऑफ डिमांड आहिनि इंशाअल्लाह ताला साईं अली शबीर मोहम्मद सठे जी अॻुवाणीअ में साईं मोहम्मद अली शर वारनि जे ताक़त सां सपोर्ट सां ऐं असांजा जेके बि सिंध जा जेके बि उस्ताद आहिनि, असांजा रहबर आहिनि, इंशाअल्लाह ताला 28 तारीख़ ते गॾिजी करे असां पंहिंजे ताक़त जो मुज़ाहिरो करे पंहिंजे हुकूमत खां वठंदासीं। ऐं साईं मोहम्मद अली शर जेको अॼु असांखे इज़त मान ॾिनो आहे, साईं जा असीं बेहद शुक्रगुज़ार आहियूं। जो मां साईं खे कॉल कई, मां सर तव्हां अचो। साईं मुंहिंजी हिकिड़ी कॉल ते जनरल मोहम्मद खान खां आयो जेको हिन वक़्तु असां दाबेली प्रेस क्लब ते वेठा आहियूं ऐं अल्हम्दुलिल्लाह असां सभु उस्ताद गॾु आहियूं। असां में काई धड़ाबंदी कोन्हे, असांजी ताक़त हिकु आहे ऐं जॾहिं असां पंहिंजी ताक़त सभई गॾु थींदासीं त इंशाअल्लाह असां पंहिंजा मुतालबा बि मंज़ूर कराईंदासीं। मां ॿीहर साईं मोहम्मद अली जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं असांखे मान ॾिनो, इज़त ॾिनी। साईं शबीर मोहम्मद खे मान ॾिनो, इज़त ॾिनो। साईं जो मां थोराईंदो आहियां, वॾी महिरबानी। साईं मोहम्मद जा अमृता जा बहादुर यानी साईं सलेमान जा, साईं रिफेरी जा, मुंहिंजो भाउ कमर रज़ा ज़ैदी शाबोश साईं भाउ जावेद आहे,
साईं नादिल मेमण मुंहिंजो इंतहाई प्यारो भाउ ऐं आपा जो बहितरीनु साथी मुलाक़ात करणी प्रेस क्लब धाबी जे दोस्तनि जो सभ जो इंतहाई मशकूर हुया तव्हां असांखे इज़त ॾिनी असांजी ख़िदमत कई असांजूं ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं इनशाला असां सिंध जा उस्ताद हिकु आहियूं इनशाला सिंध जा उस्ताद हिकु रहंदासीं असांजी तर्जीह महक आहे का बि धड़ाबंदी गानी न को धड़ाबंदी जे हक़ में आहियूं अचो सभु गॾिजी 28 तारीख़ ते हिकु आवाज़ बणिजी केरु बि क़यादत न करे असां उनजा सिपाही बणिजी उन सां गॾु हूंदासीं जेसीं असांजा मसइला हल न थींदा तेसीं कराची प्रेस क्लब कोन सघो तव्हांजी महिरबानी जे उस्ताद